रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के तहत कोड़ातरई में जोन स्तरीय छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल के दूसरा चरण के आगाज हर चलितमान हवे, जहां समापन दिवस अवसर में छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल के आगाज में जनप्रतिनिधि ग्रामीण मन भारी के भारी संख्या में शामिल ल हुइन हे, जहां खेल के प्रति में साहसिक कदम ला आघू लानत हवे। जे कड़ी में रायगढ़ के पुसौर जनपद क्षेत्र के ग्राम कोड़ातरई में छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल के जोन स्तरीय आयोजन में 11 गांव के आसपास के क्षेत्र के महिला पुरुष छोटे बड़े जम्मो वर्ग के लोग लइका मन खेल में शामिल होकर के 16 प्रकार के खेल के विधा में आयोजन में अपन खेल ला जौहर ला घलो देखाइन हे, जहां खेल के आयोजन ठउर में छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल के आगाज में जनप्रतिनिधि ग्रामीण मन घलो शामिल होवत दिखाई दिन हे, जहां विलुप्त होवत खेल बाटी भौंरा, रस्साकसी, खो-खो, कबड्डी सहित 16 प्रकार के खेल विधा ला समावेश करके ग्रामीण क्षेत्र के महिला पुरुष जम्मो झन ला मंच प्रदान करे जात हे, जेमा खेल के प्रथम और द्वितीय प्रतिभावान खिलाड़ी मन के मान सम्मान के खातिर म सरकार के पहल में जोन स्तरीय से ब्लॉक स्तरीय और जिला स्तरीय संभागीय स्तर में खेल के आयोजन में शामिल किया जाही, जहां गांव डहर क्षेत्र में आत्मनिर्भर बने के प्रति म महिला पुरुष माई लोगन सहित जम्मो झन अपन खेल के प्रति म रुचि ल लेवत हे, जहां छत्तीसगढ़िया ओलंपिक के आगाज के दूसरा चरण में समापन अवसर में जनप्रतिनिधि ग्रामीण मन घलो शामिल होइन हे, जहां छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल के पहल हर छत्तीसगढ़िया सरकार के पहल आयोजन ला घलो प्रशंसनीय घलो बताया जात हे, जहां छत्तीसगढ़ सरकार के आयोजन में छत्तीसगढ़िया ओलंपिक के आगाज में अब जन मन घलो अपन रुचि लेकर के खेल के प्रति में अपन भावना ला उकेरत हवे। हमर चैनल में आसपास क्षेत्र के छोटे बड़े हालचाल और जानकारी पाए के खातिर म हमर चैनल छत्तीसगढ़िया 24 घंटा संग जरूर जुड़ा। छत्तीसगढ़िया 24 घंटा से मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़। बिल्कुल, अभी कोड़ातरई जोन स्तरीय खेल कूद का कार्यक्रम चल रहा है और छत्तीसगढ़ी ओलंपिक। हाँ। ये सराहनीय कार्यक्रम है। हाँ, हाँ। क्योंकि जो खेल लुप्त हो चुका था, हमारे जो लोकल खेल थे, हाँ। उसको फिर अभी उजागर करके लाया जा रहा है और सभी बच्चे बहुत ही अच्छे ढंग से खेल रहे हैं, बहुत उत्साहित भी हैं। साथ ही साथ महिलाएं, युवा वर्ग भी इसमें शामिल होके जो प्रोत्साहन मिल रहा है खेल को लेके, वास्तव में ये बहुत ही सराहनीय है। और ऐसे खेल हमेशा होते रहना चाहिए, क्योंकि खेल का महत्व हम सभी जानते हैं। हाँ। खेल को खेलने से हमारे शरीर का क्या विकास होता है, उसके बारे में हम सभी जानते हैं। हाँ, हाँ। इसीलिए इस लोकल खेल का होना बहुत बढ़िया है। हाँ, आज नारी वर्ग एक माने महिला वर्ग हर सामने आथे और चूल्हा चौका ल छोड़ करके आज खेल के प्रति में देखे मिलत हे, एकर बारे में बताओ कि नारी मन के विकास कतक होथे। बिल्कुल, नारी मन भी बहुत उत्साहित हैं, काबर कि नारी मन खाली घरिच में रहत हैं, हाँ। तो चूल्हा चौकी वो मन के मेन उद्देश्य रहथे, लेकिन अभी, हाँ। वो मन के मन में जरूर रहथे कि हमन भी बाहर जाते हैं, खेल खेलते हैं, हाँ। लेकिन कुछ कारण रहथे जो मन निकल के नहीं आ पाए, हाँ। लेकिन अभी इस खेल के माध्यम से महिला मन भी बाहर आते हैं और खुद विकसित होते हैं, आत्मनिर्भर बनते हैं। और खेल के साथ साथ और भी कई काम है जो शासन के तरफ से ओमन ला मिलत है, ओला भी ओमन चलाते हैं और बहुत ही बढ़िया है वो। ये भूपेश सरकार के जो कार्य योजना जो आज ओलंपिक चलत हे, एकर बारे में आप मन कुछ कहत हे? बिल्कुल, जो सही है तो हम लोग सही ही बोलेंगे, क्योंकि ओलंपिक खेल बहुत ही अच्छा है, राज्य स्तरीय जो निकाला गया है। हाँ। और सभी उत्साहित हैं इस खेल के बारे में, मैं सराहना करती हूँ। ठीक, धन्यवाद।